Hello. Hello. जय। हॅलो। कही लाख करो चतुराई रे, पर कर्म का लेख ना चुके मेरे भाई रे। कतराई लाख चतुराई करो। हा। लेकिन तमार संचितेम छ तो कर्मेम छ, कनाई हुकेवाळो। हा, ऊ चुकेनी, ऊ चुकेनी। छेनी। हाव। अबे ताणी हमार कविजन सुंदर असो भजन बोले। हा, भरपूर बोले। जमाई। मन कळजे कंती प्रेम द्याळो हमारो साळो विनोद महाराज पिंपळखुटा। साळो? मारो साळो छे। ठीक छे बाबू। कळजे कंती प्रेम देवाळो चालू। चाले त्यांनी? तम दोन घुबरन बोलेवाळो का बिया? ओ नंतर घुबरन बोलेवाळो, नंतर शेपन दे जाय। अबले महाराज भजन बोलो। कुणसो? तमारच गामेच काय कोनी आपला? वो कतेरी रो तमार तम देतो बा। तम वरोली छो कतराक? हा? वरोली रात छो कतराक? पूर्णाकाचा लागोनी तन दोई। एक बातच पडे ना चोक्षे। बातच पडे ना आज। मारोणी ये तारे घरे माई टीव्ही छ, बेटी बेटी टीव्ही देखू बेटी कर। बेटी टीव्ही देखू कर। ना, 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 रे, ने, बेटी बेटी टीव्ही देखू कर। ना, बाई, ये। टीव्ही दकाळो कोण? ई पट्ट्या। कोण याद करो पहिले। हा। मारोणी ये बेटी बेटी। टीव्ही दकाळेवाळो नाईक साहेब। हा, ऊ नेता। ये जे जे भजन वचकळ वचकळ बोल रहे तो ऊ नेता रे कर। हाव। हाव। हम डूंगर दरियाती कोनी वेते ते, हम तो माड़ी हवेली वाळे वेते ते, पण काई साल काई दन हमने जंगलेर माई रेर काम पड़ो, वो जंगले माईती लायो नाईक साहेब। ऊ नेता। बेटी बेटी टीव्ही देखू कर, टीव्ही दकाळेवाळो नाईक साहेब। आज तम आमदार खासदार हमार संजय भाऊ मंत्रालयेम आज एक वन मंत्री जे जागा पकड़ रो छ, सवार मुख्यमंत्री जागा पकड़ी, कृपा नाईक साहेबेर छ। आज हावे एक प्रकारे ये एम फारूकेर स्टुडियो माई। हाव। ये चॅनल पे हम कार्यक्रम कररे छा, नाईक साहेबेर कृपा छ। हा। मारोणी ये बेटी बेटा सेवा करू कर। सेवा किंवा काई छे? कारण हाव। जे आपणे बिरा कृपा चोर नान कसो भजन गाऊ छु। हा। फोडू नारळ लगाऊ बाती। ए। हमार तड़फदार नेता, गोरगरीबेरो दाता, जेरे नाम संजय भाऊ राठोड वनमंत्री, एंदुर सुद्धा भजन। भजन घणो। 101 रुपया हमार बाई साहब। हमार बहन ललिताबाई विनोद चव्हाण, पिंपळखुटा, एंदुर सामुती 101 रुपया पारितोषिक मळीच, धन्यवाद। या आशीर्वाद देतीची काही सर दिची कोनी? म्हणजे नारळ दिची कोनी हनकेरी जावा। आशीर्वाद देन मोकळो करोची। मग काय एवढा मोठो महाराज छेई चा? हाव। छे? पण मारे पेटे माईती जो आवाज निकळो। हा, वो खरो वे बिगर रेनी। ई छोरा मार लार आज कम से कम। मन अनुभव छ, अनुभव छ। हाव। हाव नी। विनोद भिया, तोन जग जाहिरात केतानी जायवाळो छु। हाव। संजय भाऊना नाईक साहेबेर जागा मळेवाळा छ। जरूर। टाळी बजाव। काल म वाढदिवसे पर या। हाव। यवतमाळेन गो। जरूर गे। वो वाढदिवस र काई? वाय तो काई? बेटी बेटी सेवा करू कर। तू का वोर लार लागो? कारण, हाव, असो दाता, असो नेता आपणे तमारे परिसरेरे माई छ। हा, ओर पर ध्यान दो, ओर पर ध्यान दो। हाव। कारण नाईक साहेबेर पोवाडा सुरुवात करू छु। हाव। फोडू नारेळ लगाऊ, ए मारे नायका रे। काल संजय भाऊरो म व्हिडिओ सांभळो छु। हा। ई छोरा मन काले मारे प्रिया छोड़ो। साताराच। दिलेन काटा छुटे भिया। समाज सारू तळमळ करेवाळो एक वन्नी मन संजय भाऊ राठोड। भाई, एक वात को। हाव। तीन तालुका माई असो धोळो झेंडा रोप मेलो छु क लागो। असो रोप मेलो छु क लागो। असो सिनार मेलो छु क लागो। हा। पण वकडेर केरी ताकद छेनी। येन कच गोरमाटीरो लोई। ई लोई छ लोई। हाव। येन सगाते रेते जाओ। गोर छा तो गोर करिया। हा। मुआ मलक सर्जित करिया। सेवा भायारो सपनो पूरो करिया, दूसरे नंबरे पा संजय भाऊरो सपनो पूरो करिया, ई हमारो खानदानी लोई छ। हा, ये पूरो समाज आखा वोरे लार छ। नी तो काई हम गोरमाटी, हम सेवा भायार गोरमाटी। ना, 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 ना। अरे हो। स्वर्गवासी बापूर मोट भेन, मोट छोरी, द्रुपदाबाई बाबूसिंग पवार। ये मार भेने सामुती ओंदरी बापेन चिरकाल शांती मळी चालू करतानी 51 रुपया पारितोषिक छ, धन्यवाद। हा। धन्यवाद। हा। आजी नाईक साहेब काई कीदो? आजी काई? दिल्ली न जातानी काढो कुणेरो कायदो, ते गोरमाटी न मळो भिया फायदो। दिल्ली न जातानी काढो कुणेरो कायदो, ते गोरमाटी न मळो भिया फायदो। मन कळजेती कनती प्रेम द्याळ हमारो विनोदजी महाराज। संजय राठोड मुख्यमंत्री होता, गोरमाटी दम न ले जाणो। वाह। जते ताणी मुख्यमंत्री खुर्ची पर या संजय भाऊ बेसेनी, वत ताणी गोरमाटीरो लोई खळ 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 करी चालू। मार तो कर रोज। हाव। म तो मरेला करे। देवे दर्शन चव्हाण। वा, वा। दर्शन चव्हाण 51 रुपये, देवेश ए, चव्हाण। पैसे तिकडच्या तिकडेच घेतात का? देवेश चव्हाण, एंदूर सामुती, 20 रुपया। आभार काय को बे? दर्शन चव्हाण। दर्शन चव्हाण। दर्शन चव्हाण, रेवाळो पोहरादेवी। 21। खांडेगाव। एंदूर सामुती श्रावण सुतारे 51 रुपया पारितोषिक मिळे, धन्यवाद। गणेश महाराज भजनी मंडळ रेवाळो जवळा, नाईक साहेबेरे भजने हम साजरी कराचे हंती। सुंदर असो चाल आवडी भजन आवडो करतानी ए मंडळे सामुती तम बी जमचो भिया। जमच। हा, हो। जमच। मार मुंडे माईती शब्द निकळो, मग काय रामराव महाराज छेचा। हा। लेकिन अनुभवच, तम बी जमचो, जसे को मेहनत करो, प्लास्टिक करो, कसर करो, दररोज आई भाया मंदिरे पर भजन करो। दर मंगळवार। मंगळवार मंगळवार भजन मांडो, तमारे में साय वाळो तो तम जरूर बार निकळे वाळो छो। मग विनोद महाराज बहुत प्रयत्न कीधो छे, ज्या पर नवीनच यूट्यूब पे जारेच जायद। हावनी। असे कवी हम एक अनिल महाराज काजळे शिरेवाळो ह्यो, तुकाराम महाराज ह्यो, बाबूलाल महाराज ह्यो। हावनी। मग तो एक वंदूर बरोबरी रो छे, आपलं वंदूर लाला छू, पण मार सुद्धा प्रयत्न असे छे, ज्या पर बार निकळणो काळेर गरज छ। ताते लोई गरज छ आवा। समाज जगारो विय तो ई बंजारा समाजेरो कवी जगारोच। आवा। अब ताते लोई गरज छ। ना, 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 ना। हम छे यू। अरे, बस में बोलिए। अबे, तातो लोई छाचा। सेवा कतेक ता करीची, बेटी, बेटी। आजी नाईक साहेब काय कीधो? काय द्या? मोठी मोठी नंदी थोपो धारण बंधारो। बरे रे, वशावर का बरं। मार बेन ललिताबाई विनोद चव्हाण पिंपळखुटा, जते ताणी समाज एक वेईनी। संजय राठोड मुख्यमंत्री वेईनी वत्ताणो दम लेन न चाव गोरमाटी। दमज लेनी, तू काही काळजी मत कर। घणो गोरमाटीरो लोई खळ खळ करो विनोद महाराज। आपच आगेच आप। हो। मार बंजारा बांधव संजय भाऊरे पाठीशी रे चाणो, पाठीशी रे तरी संजय भाऊन मुख्यमंत्री जागा मळी चाणो, इसे गोरमाटीने सेवा भायार सोगन खायेर छ। अन संजय भाऊन वो खुर्चीप ले जायेर छ। ई एक हमने ना, ई समय आरो छ, आज आंगेर वेळ दकारी छ। पण बांधू लागे, पण, पण, पण। पण। हा, वन कच पण। पण बांधे। हम किती कमी छा। पवन पवार, 21 रुपया। पण पवन पवार। हा, स्वर्गवासी बापूरो पोतो एंदूर सामुती नाईक साहेबेरे पोवाडा प्रिया 21 रुपया पारितोषिक दिनो। नाईक साहेब होतच कोनी थांबो। एक वनली वेन असो एक मुख्यमंत्री वेताणी चलो गो। हा। एक काळ पडगो तो इसवी सन। इसवी सन। हा। कना? कना? 72 मा 1900। 1972 माई काळ पडो। हा। जना नाईक साहेब हो। हाव। संसद भवनेरे माई। हा, वो विधान भवने माई कोनी। सारी लोकुन सोगन घालो। शनिवार वाडा माई सोगन खादो पुनान। हा। ए अख्खा महाराष्ट्रेला। पुरे महाराष्ट्राला। अन्न धान्यती पुरो न किदो, ओदन संसदेम फाशी खाऊ करन। कुणसो नेताच फाशी खाऊ फाशी खाऊ नेता। नाईक साहेब जना मुंबई छोड भिया, जना पाणी चालू वे जावा, लोक पुढे जमाने डोकरी डोकरा क पाणी आरो तो नाईक साहेब मुंबई छोड दिनो। हा। हमारो नाईक साहेब पाणी लेताणी आव, अबेर नेता पाणी काही आरो वेजणू उघडन। 1.5 महिना पाणी उघड जा, 1.5 महिना तावडी पडच। हाव। ना, ना, ना। आणि ऊज बात आज गोर समाजेर माई जत संजय भाऊ जे तांडेर माई आरो छ। हाव। 50 खेडार लोक तयार वे जारे छ का की संजय भाऊ आरो छ। आरो छ। हा। फोडू नारेळ लगाऊ बादी। खालो खाल आपणो संजय भाऊ। आज भावी मुख्यमंत्री छ। आज एरो। हाव। खरोखर गोरगरीबेरो दाता वे तो संजय भाऊ छ। जरूर, आबेरो, आबेरो। आबेरो। जरूर। जरूर, खरोखर छ। तो, हाव, ये समाजेरो हमारो विनोद भिया, हा, नेहमी नेहमी केरो छ, समाजेरो लोई जागतो रही। जागतो रही चालो। कनाईनो मरे चालो। हाव। हा, वोन चेतना जगाते जाओ तो। मरेनी। मरेनी। जनाकंती संजय भाऊ। हाव। मुंबई छोडो, जनाकंती गोरमाटीर मातो जागेर छेनी। छेनी। हाव। अन भाऊ काई घर छ काई? हाव। पुरो मराठवाडार दौरा चालू छ। तू? कालीन पुनान र। यवतमाळ। हा। दारव्हा। हा। डिग्रस फररोवीस। हा। पण तार आशीर्वादेती हम चारी मलक फररे छा लोक संजय भाऊ, संजय भाऊ, संजय भाऊ। लोकरो लोई जागतो छ, जागतो। फक्त एक आवाज प्रिया। हा, संजय भाऊ केलागो छ, एक दन केलागो म आवाज दिऊ। वो दन फक्त मार लार आवजो। हा। पुरो मंत्रिमंडळ हलार ताकद एकलेम छ केलागो, एकलेम। वा। हा। खरं कुछ साधा आवाज छेनी। हा। हाव। मारो रमेश। आणि समाज जागीच चालो। हा, जागीच चालो। कामे लागीच चालो। हाव। अब तमारो कुण छ? कुण छ तार वाली? अतरा बले कागद जमा करो तम। हाव। अन कुणसी ऑफिसेर माई जाओ तम। हाव नी। साहेब, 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 साहेब। याच्यावर सही मारून सही मारा, हो, सही मारा। आज नाही, उद्या या। उद्या एकच। अतरा साहेब, हा, 15 तारखेला या। हा, 20 तारखेला या। 20 तारखेला या। हा, 25 तारखेला या। हा। 32 तारखेला या। ठोको करो वांदूर दरवाजा। हॅलो। हॅलो। साहेब घरी आहे? साहेब घरी सोयर नंतर बी कदाचित नाही। पंकाम। पंकाम सट सूत्र। आज संजय भाऊ एकलो आपलो थोडसेको लारा आवगो। हाव। तो आपणेन कतरा दुःख वेरो छ। हाव नी। आपलो कोण छ? हेट न उप कोई छेनी। आपलो वाली कोई छेनी। आपण इदुआबाई सरीक वेगे छा। हा। वरे सारू। वरे लारा। हाव। वर कुठे लारा? हा। सेन आग काढच एकदम। हाव। तार आरक्षण कतरा मालूम छ काई तोन? 1.5 टक्का, 1.5 टक्का। हा। कळत 1.5 टक्का? हानू 1.5 न हानू। बस, खलास। वोर लारू आरक्षण मळे तमेन। हा, नाही तर तो काही छे। हाव। पच काही छे चा? पच काही छेनी, काही छेनी। हाव। हा, येर हारी कच मको। कारण तमारो पाणी बताओ। हाव। की मचालो गो बंजारा तारो पाणी, अब कोण हमारो राणी राणी? की मचालो गो बंजारा तारो पाणी, अब कोण हमारो राणी राणी? कत चलो गो बंजारा तारो पाणी। अब कुण हमारो रणधारी, कत चलो गो। कोई छेनी। अरे संजय भाऊ जते ताणी, अरे मंत्रिमंडळेर माई रवो ते ताणी गोरमाटीर हवा। आवाज, आवाज रे, आवाज रे। आणि वो आवाज होटो आरो छ। आणि आवाज आयेच चाणो। हा, ये मिनार एंडिंग आणोच। संजय भाऊ काले रे। हाव। व्हिडिओ माई म साम स्वतः सांभळो छु। हाव। हाव। हम सांभळू कराचा। हाव। काही पंकार आवाज खावाचा की नाही? देखो कलागो गोरमाटी। हाव। वेळ जागे राहायचं। जागे राहायचं। आज तम जर न काही जागे। एक दिन तमेन सवारे वाळच, सवारे वाळच। सवारे तयारी वेगळीच। हा, निंदेम सोमत। कारण हाव। कत चलो गो बंजा तारो पाणी, हम वागेन मारेवाळ गोरमाटी छा। आणि वागेर हम ठोकरेती सस्या मारेवाळ गोरमाटी छा। हाव नी। हम मारी मुरी खायवाळ छेनी रे। हम तो स्वतः काटन। ऊ छ, ई जे लोई छ, ऊ छ। ई लोई छ। एकच ओनली वन लोई खायवाळो एकच समाज छ। वागेर लार लार जर येतो एक गोरमाटी छ, गोरमाटी। कारण एक मराठी कहावत छ, हाव। मेंढऱ्यासारखे जगल्यापेक्षा। एक दिवस। मेंढऱ्यासारखे जगल्यापेक्षा जिंदगीमध्ये एक दिवस वाघासारखे जगा। जगीची नी? पण हा मिंडी नंगी बेरेचा अंगेर कडवो सांभळो। जरूर? हा। ए, पुरा इकडं। बाब शिवसेना, बेटा राष्ट्रवादी। संजय भाऊ इज वात को पछ। कोई काँग्रेसेम जाव, हाव। कोई राष्ट्रवादीम जाव, म हानू कोनी केवाळो कला की मारो छे। मारो शिवसेनार सेला नाकन परो। पण जत समाजेरो मनक्या छ। जत समाजेर वेळ आव। जे वन धोळे झेंडा हेट जाव, धोळे झेंडार माई रो। हा। पडदे माईन बोलन चलो गो छ, धोळो झेंडा म्हणजे, हा। जत गोरूरो कोई उमेदवार विय, हो। पंचायत समिती विय, जिल्हा परिषदेर इलेक्शन विय, काई विय। आमदारेर विय, खासदारेर विय, मंत्रीर कोणसी पक्षेर रिय। धोळो झेंडा। बाकी धोळे झेंडान मत बोलो। धोळो झेंडा म्हणजे गोरूरो धोळे झेंडा हेट आई चालू करतानी हमारो कनेती प्रेम जाणो विनोद महाराज पिंपळखुंटा, धोळे झेंडा डाग मत लागे दो। हाव। सुतो तारो लोई आवतारी जगा, तारे धोळे झेंडा मत। ए गोरमाटी। हा। सुतो तारो लोई। हावा। आवतरी जगा, आवतरी जगा। तारे धोळे ध्वजान मत डाग लगा। ये डाग मत लगा। ये धोळे ध्वजान जर डाग लाग जाय, ये समाजान डाग लागच। ई समाज बुड जायवाळो छ। बुडच, बुडच, येरो इतिहास बुड जाय। हावा। हावनी। जे समाजेर संस्कृती भुलागी, हावा। इतिहास भुलागो, हावा। उ समाज भुलागो। आ समाजच भुलागो, हमार बोली भाषा भुलागी। हावनी। हमारो काई रेगो, काई रेगो तमार कन? काई? आज रे तरुणेन विचारो तम, तमने केंदुन एकांदी तरी उत्तर आवच काई? आईनी, आईनी। आवच? आवच काई? आईनी। मस्त कोनी, खडक कोनी, आईनी करन कनी। तो आवच काई? हा। आवच तो हे दे तार कने। अंगाडी जमाने माई तीज पेराव। हा। आणि वो तीजेर माई साकी साक्तर व। जरूर वेते ते। हा, छोरी पाणी लेन जाव। एकमेकेन साकी साक्तर वेते ते। हाव। प्रश्न आणि उत्तर वेते। छोरा कच। हा। डगमगिया सो डागळो गोरी राखे खेत। खेत। डगमगिया सो डागळो गोरी राखे खेत, मुठी को हुलडा दे तो छोरी तारो घणो पाकिये। पाकिये के लागो खेत। खेत म्हणजे वावर। जना, हाव। छोरी प्रश्नेर उत्तर छडाव। जना, जना। काचो हुलडा कचकच लागे, नक लागे गिर जाए। हा? काचो हुलडा कचकच लागे, नक लागे गिर जाए। मारो घर को पति न खाए तो परघर कसेन जाए। चाल फोट। फोट करन केदा। काचो हुलडा कचकच लागे, नक लागे गिर जावे। हाव। अल्लादी हुलडा पड जावच कलागो। मारो घर को पति न खावे कलागो। हा, तो परघर कु जाय? परघर कु काई जाय? ये चिचारून साकी साक्तर आवच। आवच। मुन्नी बदनाम हुई। ए। आला बाबूराव, माझा आला बाबूराव। तमा प्रश्न कोनी फेकेवाळो। हाव। संजय भाऊ। हा। अबजो करोडो रुपयावाळो मनक्या छ। छच। पण वोर छोरी दवाळी दन मेरा मांगच 1 रुपयाती। 1 रुपया। याडी तोन मेरा, बापू तोन मेरा, मोट बापू तोन मेरा, गौ माता तोन मेरा। हमार छोरी समाजेर माई करोडपतीर छोरी रात भर मेरा का मांगी? रप्या, रप्या। येरो उत्तर गोरमाटीन काई कळगो तो वदन गोरमाटीर लोई कुचमा। बेटा, हा। अतरा चावच लाख, 1.5 लाख, 10 लाख, 5 कोटी, 10 कोटी, आपणे तिजोरी माईती लेद, काई तांडेम फरेर काम। तरी बी पण 1 रुपया। पण वो छोरी आवडी ढाकळी लच, संजय भाऊर छोरी रातभर मेरा मांगच, मेरा मांगेर उत्तर काई? ये वातेर गरज चाव। कसे गजब विचारो एक तरुणेन आवच। कसे गजब बेस गया अब? असे तमार घरे, तमारे तांडेर माई विनोद महाराज तो सगळी यात्रा करीची, चार मिनिट लोक बेस जावचो। मध्ये मध्ये माई जागा ठाल कारस। अजूनही विनोद महाराज अंगानी, अंगा, आता ठीक। आता ठीक, आता ठीक। पडीस, पडीस, तू पडीस, पडीस। होतच तो न नाचेवाळो कमी पडरो। पडीस तू। हाव। अरे का तुट जा? उ जागा ठाल काच? काच? उ जागा का ठालच? का ठालच? पिसा लिदे तो तम कोनी? हलका जागा कच, तमार सत्यानाश करेन। ए! कारण ये वाते सारू ई समाज चेती चाय, जागी चाय। उठी चाय, अभ्यास करी चाय। हा। अभ्यास। आते ती आग तमारे छिचारो ना, वो काई कच? TV sun, TV sun, TV sun, TV sun लगावण लागी है। येन टोपली कच, येन ठुकरी कच, येन आटी कच, येन चोटला कच, येन बायटा कच, येन खुंदा कच, येन हासलो कच, येन, हा। येन गुरिया कच, येन छंद कच, हाव। येन पावली कच। येन ये नाचेवाळे, ये हानो हातेम रच जेन विटी पुला कच, हा। येन डंडी कडम कच, कोपऱ्या कच। येन आगेर येन पाटल्या कच, हेटेर कंडा कच। रमेश छंद कच रच, छंद। कत मांडच होतं। आता रच कोपऱ्या रेटे ती। ये वात आज काळेर गरज छ भिया। हाव। हमारा अवधूत महाराज के दिनो, रामायणेरी वात विचारो, पटको उत्तर दच। महाभारतेरी वात विचारो, पटको उत्तर दच। हाव। हर एक शास्त्रेमारी वात विचारो, पटको उत्तर दच। हाव, पुरी नाडी। नवी नाडीर अभ्यास सोनं। नऊ नाडीर अभ्यास। पण समाजेर बी वात बहुतेकन मालमज वेणो। चल, चल, चल। शेष दचनी काही तू एकलो छी। ई बकरा काटेवाळो समाज छ देवीन। हा। विनोद महाराज, पॉइंट ध्यानेम रखाड। चोको पुर नाके। हाव। बकरा काट नाके। हाव नी। ओ चोके माई मुंडी ले जान मेल दिने। एक लोटा मेले, एक वो लोटा मेले, वो माई पाणी भरे, वो माई एक लिंबेर डोळी मेले, ओर कन एक मुंडी मेले, मुंडी माई खरिया का नाके जकोण मन उत्तर। जमळो खरिया काटन ओर मुंडी माट काय, हानू। काही कारण छे? परबाती भुंजन खाय सारू। अन वोई बी एकच खरिया। एक। अन खरिया कोणसे नंबरेरो? एक नंबरेरो। पहिले जमळे पगेरो पहिलो खरिया। अन ओर सोबतेर। मग आडो नाके शिवाय तम पूजा किदे कोनी। किदेच कोनी। पण जो मुंडीम खरिया आडो का नाके हम? का नाके? कोनी था। वरे सारू लोई घणो लागे छे। सुतो तारो लोई आवतरी जगा तारे। नायक तारी नायकी आची गजा। तारे दोरे दादान माता धागा लगा लगा माता लगा। तू येर काही कर नको। शांत रेणू वश्या। हम शांत छा, तम शांत रो। हुडहुड पडा कोनी करणू वेंडो, सेवा भाया चलोगो। रामराव बापू चलो। रामराव बापू चलोगो। जेता भाया चलो। जेता भाया चलोगो। तम देख ना जाओ। हा सोच माटी। भैया। आणि विनोद महाराज कसं तो वश्या भेनोईन मत काढेस। निरा व्होल्टेज मीटर भरत ओरा। तर वो मीटर काही सेल चले। आणि परत लोक हानू परत तार। वाया विदो तारो। देखो। फेरा खूप फुरू नको। धासतोच फुरू मग धासतोच। बेन तू आंगरच कलार। अरे खरं वात केरो तू आंग। आंगे तीरच कलार तीरच। पण तू हातेम हात नाकन फरो काही। आणि सांगेल सांग नाकन। अरे बाप। हातेम हात दिला पण। काहीच कर बा, टांगेम टांग घालन फरो काय? हातेम हात घालन फरक। अरे भटजी, તમારે હાનું હાથે હાથ दिनो रे। हा, हा, हावनी रे, काही विचारे बात छ काय? काही विचार करू देतो। कारण ई लोई जागी चालो। हा। ई लोई जागे चालो। जागी चालो। हातेम हात दिनो वाच। पण ये छच्यावर जागरेच काही। हा, हा। आज ये छच्यावर कोनी जागरे। जागे। ये तो निरा मोबाईल में गे। हा, पबजी देख। ए छोरा, अरे लोक ढोर छोड़ दिने भडा, गावडी छोड़। मोबाईल। अरे गावडी चलगी छेडी छोडो रे छचारो। मोबाईल। काही करे छेनी भान। मोबाईल शरो ध्यान। वेंडे वेगे कली। काही करे छेनी भान। मोबाईल पर शरो ध्यान। वेंडे वेगे कलीरासे। नवजवान। से वेंडे वेगे ये जवान। वेंडे वेगे से। हो। पबजी आवच, कधी ती आवच को। हो। पेट्रोल झाला। कारण ये जवानेन कूचू। हा। उठो जवानो, करो तयारी, तम लढो। बंद कर दो रे नौजवानो, पबजी मती लूडो। मेरे वेगे उठो जवानो, करो तयारी, विद्यार्थी तम लढो। बंद कर दो रे नौजवानो, पबजी आज लूडो। यहाँ तो बेटो छू, पामणो रो काई को मन रीस आव जाय। एवढी भजन चालू न एवढी पत्ता रमरो भिया मोबाईल। हा, भले हा तो। हा, रमी रमरो तो। हा। हा। काय? क्रिशा जाधव। क्रिशा जाधव। मोबाईल पर। पडपोती रेवाळ पौरादेवी। खरोखर सिजापर मोबाईल घणे पागल वेगे कताणी 101 रुपया पारितोषिक दिनो भिया, धन्यवाद। सेवा भायारो आशीर्वाद। धनराज भाऊ राठोड ये तांडेरो सरपंच साहेब, हमारे सरपंच साहेब सामुती 31 रुपया पारितोषिक म्हणून धन्यवाद। ई जवान काई लढे चालू? हा, विद्यार्थी। विद्यार्थी लढे चालू। वा, वा, वा। हम लढे। लढे, लढे। हम लढे करतानी माणिक महाराज करन तम बलारेचो, मन मान सन्मान देरेचो। देरेचो, हम लढे। अरे हमने कोई तांडेम राम राम न घालेवाळ, हमने चार राष्ट्र जय सेवालाल केरेच। हाव नी। कारण हम वो विद्यार्थी लढरे चालतो। संघर्ष चालू छ। ई छोरा लढी चालू। हाव। ई छोरा आंग बढी चालू। आंग बढी चालू, डॉक्टर वे चालू, इंजिनियर वे चालू, कलेक्टर वे चालू। आईजी वे चालू, पीएसआई वे चालू, आईपीएस वे चालू, पायलट वे चालू, नेता वे चालू, भजन्या वे चालू, जिलकरी वे चालू, भजन्या पिसा चोरे चालू। हानुच नी? खरं। याडी बापेन केतो हिड। हाव। याडी बापेन केरो छोरा शाळे माई। ये लट्टा किंवा गाडी किंवा छोरा दुकानो पागल। सारे भारो है वरचा। कठीण देखे तम। बाप रे, कठीण। शेष देख रे जो। आजकाल कठीण। पवार, मारुती पवार दादा पोतो। मारुती भाऊ पवार साहेब स्वर्गवासी बापूरो पोतो। 21 रुपया पारितोषिक दिनो, भगवान सेवा भाया जेता भाया। हा। ओंदुरे दादारे आत्मान चिरकाल शांती मळो। पुनश्च जन्म मानवेरो मळो। आणि वे दादान प्रार्थना करूचू, तारे पोतेन, तारे से कुटुंबेन, तारे से साथी हेन, साथी जमाईन, आज बुद्धी जाते सत विचार द। सात छोरी छ। हाव। साथी छोरीन जमाईन। हाव। आचे विचार द, सद्बुद्धी द। हाव। हाव। हनु आदरांजली। कोनी काई? वा वा। कारण हमार, हा, विनोद भियान आचे विचार द आजी। हाव दच। संजय भाऊरो खूप मोठो मनक्या असं कार्यकर्ता छ। अन हनु सडळ हातेती काम करतो छू। वर हात आम्ही गोर गरीब छा, काय जे हमारी पेट भरतो जो वशा मळनेर दात चाबत पिसा न दिने की। तू ढेर कीजे आम्ही वशान ले जाते जाओ, पण 500 रुपया शिल्लक मांगरो सवारती काय करा? पण हम वेते कोण? कोण रा? हम काई वेते ते? अन अब काई छा? अन अब काई छा? अन आंगा काई वेवाळ छा? हव। दशा आणि दिशा कार्यक्रम चाव। दशा आणि दिशा। आंगाडी काई दशा र। हव। वो दशामध्ये नाईक साहेब काढो। हव। अन काई दिशा बतायो। हव। आपण कु चालेर छ। कु रेर छ। हु मार्ग पकडो आव। पण सोड दो वळी वाट। हा बा। सुधी वाटेती चालो। हा। हा, दिखावता देखो, दिखावता। कोनी? चलगी जेन भूल जाओ। हा बा। अरे वा। चलगी जेन भूल जाओ। भूल जावा। हा, जे हुड्यान छ वोन साथ दो। उठो गोरमाटी, एक काढो आवाज। हा। उठो गोरमाटी, एक काढो आवाज। हमारो तांडो, हमारो चाहे राज। ई मोहीम रगबाव, हा। तमारे लट्टान धक्को लागेवाळो छे इच्छा। तांडेमज राज चाय। तांडेम आवगो तो तालुकाम। तालुकाम छ तो जिल्हाम। जिल्हाम आवगो तो राज्यम। हा। राज्यम आवगो तो केंद्रम। देकर कामच छेनी। हा। नाही तर आपण भरा जाऊ दल्लाम। छ काई? हम कती आडे तेरे रेरे छा। हा। कती आडे तेरे रे छा। आबालाच महाराज के दिनो रे, हा। हा। 5 मिनिट चान्स मळो कोनी, शेन काट खादो माटी। हा। तो काई ऊपर रिस कररो छे? काई छे, मार भिनोई छु। हाव काई? कवडी चोटी चोर देख कोनी काई? हा। शेन बांधन ले जाऊ केरो ता। कारण, हाव। अरे, एक पशु रेताणी मनक्या सरळ छ। सरळ छ, सरळ छ। पशु रेताणी सरळ चालच आणि मनक्या रेताणी आडो चालच। ए बळद आडो छ, आडो छ। हाव। पण वकरेन सुधो छ। वकरेन सुधो छ। हा। नागरेन सुधो छ। हाव। ई मनक्या हुबो छ। हाव। तरी आडो छ। का आडो छ? का आडो छ? का आडो छ? मार सत्यानाश करोच करता है। ए। काहीच करो मा। मरना तो एक हक का बहाना है, जीना उदाहरण है। हमार मधुकर महाराज सुद्धा आजी बोलेवाळो, पण एक जुनं मार आवडती भजन बोलू छु, कार्यक्रम थांबू छु। जरूर। मरण हागेरो बारो, कुण छ तमारो रे? कोई छेनी तमारो मारो, कोई छेनी चा। सब झूठो पसारो छ भिया। अरे माझा माझा केला सारच वाया गेला। म सुद्धा सवार परम क मीना बीमिनान क दिवसेन चलो जायेवाळो छु। पण जायच को आगे चलत है गोली, पीछे होत है पीछे होत है आवाज। विनोद महाराज केई चालो, माणिक महाराजेन फोन कीदो की तयार वे जाओ छोरा के ताई केई चालो। ई शेवटी शिल्लक रेवाळो छ। सोबतेम काही आयेवाळो छेनी। सोरे धायरे संपत्तीचे लोक निदानीचा एक पांडुरंग। हमार दादा लेंगीम को, एकलो छी क कोई जगे। एकलो छी क कोई जगेम तारो र, एकलो छी क। खाना भी अकेला। जाना भी अकेला। जाना भी अकेला। वाह, वाह। मरण हागेरो बारो। महाराज, जय सेवालाल, जय नाईक साहेब। विनोद महाराज श्रावण सुतारे सेवा सगळे साखळी। हमारे विनोद भिया सामुती श्रावण सुतारे 51 रुपया पारितोषिक मुळे धन्यवाद। आगेरे कार्यक्रमेन सुरुवात।